राधा माई अगो माई कना अछन कुकुर जे सखा माईटा के और राखो गुजे देखबो जत माई कुतनी दुई पट छन माई कुतनी हां गुटे 15 पट छा लगी छे और गुटे से काली माई कुतनी फली छे जे सखा हां तुम्हें पूरा क्लियर देखलो तो पूरा देखि जाय त पिउ छे छुआ देखबू वाह छुआ राधा माई अगो माई माई गो जे सखा ई कुकुर के डरी कर जदि मैं पले जाय माई होने हिनिस्ता हमा हां हिनिस्ता हमा किन को हमा गंदा को कुकुर के डरी कर पले गला बोलबे कुडे काम करो मुई थिले नी डरो मुई तमे थला नी डरो मुई अच्छे चिंता नी करो तमे आगो चलो मैं तमर पछे जाऊ छे ना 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 तमे आगो चलो मैं तमर पछे जाऊ छे कहला तमर मुए शरम नी और मते लाज नी रे पानी के गरम नी कहला जे बला मुए आगा जिमे और तमे पछे जेबो हां देखबो ई निये देखो मुई पूरा आगा जिमी तो कहला सेडा और अंतर नारी खिची नेले हाय हो पोछर वाला के कुकुर चबा के घर वाला के चबा मते नी तब के तुमको चबा हां बारे कथा सुन रे ए पुए जे सखा एंता करी नी देखो मैं हर के डाकी देखो आहा गजदंत बलंगर निद्रा खंडिक भांगल किस्मरी ओहरे আর কেসে ডাকুচ মোর নাম কুতুন্ডে ধরি राधा गो द्वारे डाकुच कुंज बिहारी माई गो सखी गो मन नाम कुंज बिहारी আর কুঞ্জ বিহারী যে শ্রী সুখ সারি বাবু গো মোর গেলা রাত্রি আসিবে কি পরি नाना राधा गो मन नाम दिगन सारी सखी गो आगम नाम गगन सारी এ ননি এ ছননি এ যে কেতেবেলা আসছে বলো কেনর চোর মানে আসি করি মাইগো বলি ডাকুচন ঝ টিকে পত্রিকা আসব জ পত্রিকা আব মাইগো বলি ডাকুচন মোর কেননি দুনিয়ার জিমে বলবি না তো কাম করব আরে তোতে খসু এই জায়গা রে বাবা ওই দাকে চকড়া আইছে রে बाती काई जे जे गछ खुट के पिटी है बड़ा चोर आदि छ डाक बजा चोर माने छ पुन्ना पानी रु पत्राबो जो ताको नागा टिके पत्राबो जो केनु आसी संजे देखा देखो तो मी अच्छे जो जे नागो बाबू को बाबू तमे केनु आसी बरा तम ना कना गो मोर ना पजरो छ केगा जाय रे अब्बा चिन भर का गो चिनी नहीं पाबा के चिना चिना लागु छे गपपुरर गो कार घर तमर कार चिन्हा जना गपपुर अछन हेने अछन गो के मोर हेने घर अछन कार घरे गो कार घर मोर जसदा भाई हेने पड़ी छे जे मोर मां गो हटा आ का बोलू मोर मां हटा किला फिरा बुआ एर किला करे ए बा मत भी पाई टिका करबू हां मोला रोई किया केन पाई आबो कार मुई घाटी रहू जाजे हला हाय मैं केते हो जे माउसी गो मते तो नीचे निभा नहीं चिनी पारो चिनी बा कहे पजो तमर बहु के से हमर मौसा पुआई छ बोलबो छिबा आबे के खाना आंदो केनता मते पियै दो मोर मानी थिले ओए ए बहू कहां बोले लो बहुला कहां बोले ए समाने परे
কৃষ্ণচন্দ্র ভগবান পরে আসছেন গোপপুর লো মোর মৌসা পুଅ ଆସିଛନ୍ ଓହୋ ସେ କାହ୍ନୁ ବାଘର ପିଲା କାଁ ପାଇଲ ବାଘର ପିଲା ପୁନା ପାଣି জানিছো কিনে ষণ্ଢর ষণ্ঢ আগো রত্নর ঝি কতলি উড়ি হেটানি কহব গোপপুর মোর মৌসা পুଅ আইছে বলবো ঘরে বাঘ কোন কোন কই দে কেন ধান্দা কহন কোন কই ইয়া পর খড়মুত্রি ହେଲେ ନନି ନନି ଲୋ ওয়ালো ଗୋପପୁର କୃଷ୍ଣଚନ୍ଦ୍ର ଭଗବାନ ଆସିଛନ୍ ବୋଲିକିରି କେନ୍ତା କରି ବିଶ୍ୱାସ କରମା ଆମେ মতে বিশ্বাস নাই আবার কে আজি কাল ছদ্ম বেশ ধরে কেতে বাবা মানে আগ বিশ্বাস সত্য নেই কদা সে মতে পাপড় কলিউ তা তো মেরি সুরে সুরে পাই করে দিনো হেলে আজি কাল চোরা মানে কেনা বাজুর মানে আসিছ বাবা কে সরা আসিছ ভিক্ষাম দেহি বদর হুটে ঠিক করছেন তুমি করে হাতা ভেষ বদল তো আর টিকে পাই কর ধরি ହେଲେ ନନି ତମେ ନାଇଁ ସେ ଫେରି ଜନ ବଲବ ଜ বাবু গো হ্যাঁ। তুমি নাই সে পরে ফেরি জন হক কেনতা মাইছি মনে তুমি মহা মুশকিল লোক মই তোমার ভঞ্জা গো গোপপুরর গো মোর না কৃষ্ণ যে জবরদস্তি তোমার বিশ্বাস নি করবার না টেস্ট করো টেস্ট টেস্ট করে পজিটিভ ভালো লোকে খেতে দেইনু এ মা এইচবিআই টেস্ট কর টেস্ট কর ହେଲେ ନନି ବୋଲ। ପ୍ରକୃତରେ ଯଦି କୃଷ୍ଣଚନ୍ଦ୍ର ଭଗବାନ ହେଇଥିବେ ବୋଇଲେ হয় একচুয়ালি কথাটি পত্রমা কহি পারবি না পত্র তো হে বাবু গো বাবু। মোর বহুত উপরে কথারে পচাও বলেছ আচ্ছা ও পত্র না কই পারবা তো হ্যাঁ। তাকে সতে পারবা কা বলছো শোনো না বলছ না ইয়া পারবো বলছো নামকু পাবো হ্যাঁ পারবো বলছো পারবা কে কই কানা পারমু অন্ডা তুমি পারো যে আমি কমলেট গুনামু এটা কহ কই পারবা জানবো কই পারমু বলুছ হয়। হেলে গুটে কথা লবনি কা কথা লো সহস্র বরষ পানিরে পথর সে কন্যে হেবা কল হ্যাঁ কদল সহিত রঙ্গকু গলিলে আচ্ছা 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 সে কি হেবা উচ্চ আগো হে কদকে পান্ডা যেটা গুলবু বলে হাতে খোলা কামটো দিবা যে তোমাকে বিশ্বাস নি লাগবা নাই লাগবা সখা কাহে জানছ ব্যাংক ভিতরে আর গোটে কথা চুয়ার ভিতরে ব্যাংক বলুছে 6 মাস তা টাকি আর ই চুয়ার বালে মে গোলা মানে হিমালয় পর্বত কেতে মিটে কি এরে আশা তুমি ঘর ভিতরে অছ ব্যাংকর কেতে বুদ্ধি কেতে বুদ্ধি কেতে বুদ্ধি আরে আস ঘর ভিতরে আর কি ঘরে মা পর মর্গ ডোপার সোনা মহরগ পিতল খাবো কেন মজুর ধারি ধরি করে মুকুট সারে পিনি দেছ হ্যাঁ, হ্যাঁ। কোতে মই কৃষ্ণ নেই গো তুমি তোমার মা ঘর ভূষণ ভূষণ আড়ম্বর খানি মহত্ব হবে কি জানো আর বিভিন্ন রঙরে রঞ্জিত কাজ কি হিরক ভাজন কেতে ডাউট করছ গো কানা পত্র জপজ কমিং লাইক এ বাবু বর্ডার সিটিং আই লাইক স্ট্যাচু হেতি লাগিল ননি ইংলিশ পড়লি না হ্যাঁ হ্যাঁ গুটে কথা এ ননি পরস পরস ধরি করি গুটে পখরিরে যদি গুটে পথরকে পকালে সেটা কেবে বি তা মানে তরলি নাই যায় এ পা হেলে ননি লো এ ননি বর্ষ বর্ষ ধরি করি গুটে পখরিরে যদি গুটে পথরকে পকালে হ্যাঁ। সেটা কেবে বি তরলি নাই যা সদাকে। ইতিলা হান্তা আমর ঘরকে রাতি বিতি আসছন পরর ঘরকে তোমার বন্যা শিশু বলুচন আমি বি কেবে তা বিশ্বাস নেই ও ভঞ্জা আইছা বলবি ভঞ্জা কে ভঞ্জা মাই কে মাইনি বলবি কাকি বলবি কা হক পরর ঘরকে আবার রাতি বিতি চিনি পারবে কা তুমি মোর মামা ঘর আইছা তুমি কানা পত্র জপজ নাই পারে তোমার হাত কিরা জায়গাতে চিনি পারছো তাহলে পত্রা মাই ইহাদে কথাটি পত্রা মানে কা আগো বাংটো টাংটো খেই করি শোনা চাষ পাহাড়া লহ আগো বাবু কেনা দাসি জানতো কে কার মাতল হকে হেলে বাবু গো ইহাদে জনা পড়বা কেনটা কৃষ্ণচন্দ্র ভগবান আসিছন জি আগো বাংটো টাংটো খেই করি শোনা চাষ পাহাড়া লহ নমস্তে বাবু গো কা কুতলা পা আরে না কুচি তোর না খাবি কুচি দেমি হেলে নরিল এ মসরু বাবু গো মর টিকে পিলা গো রাজা কথা তুমি পচারো চে কহ এ মসরু বাবু গো মর টিকে পিলা গো রাজা কথা তুমি পচারো চে কহ ননিলো বলো
प्रकृति जदि कृष्णचंद्र भगवान होइथिबे बोले एक्चुअली काना पत्रा मा जानि चई हादे तांकर कंस मामू के छाड़ी करी किंबा तांकर चंद्रसेना मामू के छाड़ी करी तांकर मा मामू माने केतेटा सदेगा ये कथा रे अरे कौन सा चंद्रसेना से किए इटा ताकर छाड़ो कोका बबाटा हेंदा लागोले लागोले तेरा तो हेटा तो सबे जानि छन अलगा कना पचरो छ पचरो अलगा करा पत्रा पहला इटा कहता नालरनी ले गुटे कथा आगो तमर मा मामू केते भाई बहन कहि देब नंदर बेटा को ओला कहि देब नंदर बेटा और कहा के बियाह इतिले कह मते सत कथा और तुमर मा मामू केते भाई बहन कहि देब नंदर बेटा को ओला कहि देब नंदर बेटा और कहा के बियाह इतिले कह मते सत कथा खेले गुटे कथा रे बनी का कथा तांकर मार पिठी टाइम ताकर भाई माने तांकर मामू माने केतेटा किंबा ताकर बड़मा माने केतेटा घर पर के हेछ सदेगा खाली आर गुटे कथा कहबो गो पिला कह। तुमर मौसी मामू केते जन तुमर मौसी मामू केते जन तुमर मौसी मामू केते जन बाबू गो ई कथा जदी कहि पारबो बइले पहले कुना देबा गह गह के मसुरु बाबू गो मट्टी के पिला गो राजा कथा तुम पचारू से कह ये मसुरु बाबू गो मट्टी के पिला गो राजा कथा तुम पचारू से कह ननिलो बजक्तरी कथा जदि कहि पारबे बोले तापरे विश्वास करमा कृष्णचंद्र भगवान गोपपुर रुआसी चल मरि बाबू गो ओदे कथा पटराले की कथा कहबा बोले विश्वास मानले विश्वास नहीं लागो पिला बोले कृष्णंकर मामू माने केतेटा ओरिजिनल टा बोले त माने देवकीर पिठी केतेटा तांकर कृष्णंकर मामू और कृष्णंकर मा माने केते भौणी हां हां दुई भौणी के केसे गुटे जशोदा और गुटे देवकी पुराण प्रमाण दे कर कह हमर देवकी गो मोर मान ना देवकी गो देखलु कोन ना ठीक है तो सखा हेला वाले पचरो आगो मोर बुआ कहलो हेती बेले जे दुई भाई हेटा में 2 पीस दुई भाई गुटे नंदरया और गुटे वसुदेव पसी देबो बसी देवनी बोली वसुदेव बोली जाओ बसु देब बोले बहुटुरी बसी देब तुमको केते बेले बोली कहूछ जे हेला एटा हवा नै पुराण रे प्रमाण दे करी कह तापरे पुराण रे प्रमाण दे गिरी कहे मा तो सखा कृष्णंकर ओरिजिनल मामो किए किए और कृष्णंकर मां बर्मा मिसी केते जन ओरिजिनल दा के हेछ हैं कार पर कार पर के कम मुड़ा कर बाहर ले बुझा छोटा तो कहबा वही दे में सुनो तो सखा मैं तो बुझाई कहू चे पूरा कणा कणा सखा अरे मैं तो बुझाई कहू चे पूरा गोसुन अरे नगरी हीरा गो मई अरे नगरी हीरा सखा मैं तो बुझाई कहू चे पूरा मैं तो बुझाई कहू चे पूरा गो मई नगरी हीरा गो मई नगरी हीरा नगरी हीरा गो मई नगरी हीरा केनता लागला नहीं जो है पिलर बात के बोले केते बोले मी
जे सखा कृष्णकर माँ मने केते डा अरे कृष्णकर मामू मने केते डा नहीं गिनी अग माँ मने मोर सातोटा गो मन दगी तुई सुनु था गो कान पानी तुई सुनु था माँ मने मोर सातोटा मन दगी तुई सुनु था गो कान पानी तुई सुनु था जानी गोटी में मोटर बोरा माइगो काहे जाइछो काहे जे मोर सातटा माँ आरु चारटा मामू बुझी पारलो तो सखा আর চারি গোটি মে মটন ওরা গো নগরী হীরা গো মাই নগরী হীরা নগরী হীরা গো মাই নগরী হীরা तो सखा काय जे आंछ कृष्णंकर माँ मने सातटा आताकर मामा मने चारटा सात चार 11टा भाई बहन तो सखा काना हिचे हमर केनमा पहरा करी जन्म हेला आर केते नंबर मनमा देब की आग प्रथम रे धृत देबा अरे परे शांति देवी जन्मिला गो परे शांति देवी जन्मिला आगो उपदेवा श्री देवा और जन्मिला देव रखिता गो और जन्मिला देव रखिता और सहदेवा देव किटी पोरा ए सहदेवा देव किटी पोरा गोना गरी हीरा ना गरी हीरा तो सखा तो इटा मोर सातटा माँ गले चारटा मामू किए मोर चारटा मामू कंस आरो चंद्रसेना इमको छाड़ी किरी चारटा मामू को हेबा बोलथिले आगो देव दान उपदेव गो आरे तृतीय है आसुदेव माई तृतीय है आसुदेव आगो देव वर्धन चतुर्थ गो देखो जाई भागवत माई देखो जागी भागवत बोले भागवत रे प्रमाण अछि नवमस्कंद भागवत रे प्रमाण अछि कृष्ण कर्म हे से मोर सातटा माँ के मोर बुआ वसुदेव केला बियाह हिथिला हां हां यार बुआ है पितरा के बाबा मोटा टेलीफोन करथिला के हेला मोटा केन दिन हले प्यार प्रस्ताव नाही नहीं देई होटल पास सिनेमा जे सखा आगो प्रथम तो देवा गो परे शांति देवी जन्मिला माई परे शांति देवी जन्मिला उपदेवा श्री देवा गो और जन्मिला देव रखिता गो जन्मिला देव रखिता और देवा और देवा किटी पोरा गो माई और नागरी हीरा गो सुन नागरी हीरा इटा गले मोर सातटा माँ चारटा मामू के आगो देव दान उपदेव गो तृतीय है आसुदेव गो तृतीय है आसुदेव देव दान उपदेव गो तृतीय है आसुदेव माई तृतीय है आसुदेव देव वर्धन चतुर्थ देखो जागी भागवत देखो जागी भागवत बड़ी भाभी कुना लेके पोरा बड़ी भाभी कुना लेके पोरा गो मैं गो नगरी हीरा गो मगी गोपर सरा जे सखा
କୃଷ୍ଣଙ୍କର ଇଥୁ ଲାଗେ କୃଷ୍ଣଙ୍କର ମାମୁ ମନେ ଚାରିଟା ଦେବଦାନ ଉପଦେବ ତୃତୀୟ ହେଲା ସୁଦେବ ଦେବ ବର୍ଦ୍ଧନ ଚତୁର୍ଥ এটা হচ্ছে চারটা ଓହୋ যে সয়ানি এটা আমার চারটা মামু মোর চারটা মামু সাতটা মা ভাগবতের প্রমাণ আছে মাই হরকে হেলা বলে কবাটটা খুলো বলো হেবাটা হলা গো পিলা হেলা কবাট খুলবার লাগি মনো নাই মনে নেই আইগো কেনটা হেলা যে কেনতা হেলা এ যে তোমার লাল শাড়িরে তো মন গো ধন করন নাই পাই আজি দেখিনি এ ঘাটি হেউছে আমার জীবন গো রানী হ করন গরিব পিলা গো দুঃখ কলে যা খাউছ যে সখা আমার অশোক দাদা বলাঙ্গীর আসিকি যে ভারত মুদ্রা অর্পণ করেছেন ଆଉ ଗୋଟେ ସେ ଦାଦା ମଧ୍ୟ ଆସିକି ଭାରତ ମୁଦ୍ରା ଅର୍ପଣ କରିଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ମା ସୁରେଶ ମହେଶ ଘଣ୍ଟ ଘରେ ରଖି ଧନ ଦନ ଦେବା ହରି ବୋଲ ତାଙ୍କ ଜଡାପତିରେ ପୁଷ୍ପ ବୃଷ୍ଟି କରନ୍ତୁ ଦନ ଦେବା হরি বল আর তোমার মুহে তো লাজ নাই ন তার মুহে বি গরম নাই ন নাই না ঠান্ডা হয়ে যাচ্ছে তো আর তোমার মুহে তো লাজ নাই ন গো বাবু ফিরে জন গো পিলা ফিরে জন ପୁରା ସଖା ମାଇକୁତିରି ଛୁଆ ଦେଲେ ଯେନ୍ତା ହେସନ୍ ଏନ୍ତା ହଉଛନ୍ତି ନନ୍ଦ ଭାଉଜ ଆମେ ভাল জানি করে কথাটে পচরন পচরন পচরে যাইছে আমার ঘরকে আসি করে আমকো দেখতে পারে কেড়ে বড় কথাটে পচরে যাইছন যে হেলে ননিলো আর মান্যা মাই বলবো মতে শুনো বলে আমি কেন অলগা মান্য কেন করুছে মাই বাবা কেনটা সোহরিয়া করবে কত একবার হরিয়া কনি চিহ্ন বলে আমি পাকে যাসি হেটা চিনবা নাই হে পারে হ্যাঁ। হেলে বাবু গো বাবু। আর তোমার মুহে তো লাজ নাই ন তোমার মুহে তো লাজ নাই ন গো বাবু ফেরি জন গো বাবু ফেরি জন মান্যা মাই বলবো মতে শুনো মাই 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 গো और मान्या माई बर्म मत सुनो गो बाबू फेरी जन गो बाबू फेरी जन हेले ननिलो गुटे कथारे हाते पते मन ता कथारे पिला नै का पिला उकले भी नहीं पारो भीतर नथिबा वाह एंता भी कणा कुटबार আছে মঙ্কু আমার ভাসু अब দেখে पचरा तो देखमा महजी मार कणा हो महजी मन थपड़े पिले बेटा नहीं छी और आवता जो पड़ी गला बिन्हा थाली हेले ए ननी गुटे कथा लबनी ओ दाता वंश दक्षिणम कर्म दक्षिणम दरिद्रता त्रिगुणता पितृ दक्षिणम मूर्ख दक्षिणम मातृता ई पिला तो मूल दिनो चुरे खाई जानि चुनार पोलो बोले केनु जीवे हाँ सखा ভিকারি গুটিকে যদি রোজা করে দিলে সিংহাসনে কা জানবা বসি ই বনর মাকড় মনে আমকো পুরাণ পড়ছন দেখো তো ই লুকে দেবে হসি গো देखो गो तुमको हंसपे परर घर के आइचो ঘর ঘরকে আমি কার ঘরকে নিয়ে আসছি মোর মামু ঘরকে আইছে এত লাগে ডর নি ন দণ্ড কি আর ফরত देखा हेला बाबू गो सीता स्वयंवरर कथाते बुझे करी कहबो मते गो बुझे करी कहबो मते সীতা স্বয়ংবর কথা গো ই যুগটা কহ ई जुगटा काना में तुम पूजा सुनो था কহ नालो ननी आ सीता स्वयंवरर कथाते बुझे करी कहबो मते गो बुझे करी कहबो मते केन फुलरे गोथी थिले केन करी धरी थिले गो केनता करी पिन्हे थिले কিয়ে কিয়ে जेतेबेले सीता विवाह चालीथिला हां सीता देवी जेतेबेले तुमको बरणमाला पिन्हे थिले से फुलरे काई फुलरे गोथा आइथिला से फुल के केनता करी धरी थिले किंबा केनता करी पिन्हे थिले जे कहबो আগে বিহা হলে কেনটা কে লোক বিনাশন কেনটা বিনাশন केनता पिना हेता तो कहबो চিন্তা কইরি হবাকু
हेले बाबू गो आर सीता स्वयंवर कथाटे करी कहब मते गो बुझे करी कहब मते केन फुलरे गति थिले केनता करी धरी थिले गो केनता करी पिंधे थिले सीता स्वयंवर कथा सुन सीता स्वयंवर कथा सुन गो बाबू फेरी जन गो पिला फेरी जन मान्या माई बोलबो मते सुनो मारी दबा बंदूक काण हेले मान्या माई बोलबो मते सुनो गो बाबू फेरी जन गो पिला फेरी जन नीलो ये नी पिला के कहबो जो ए कथा जदी बुझे करी कहि पारबो बइले गो तापरे विश्वास बोले सीता ये दलके स्वयंवर चली थिला रामचंद्र तो धनु के भांगी देले तो केनता करी सीता बरनमाला पिने देले का फुलरे गथि थिले केनता करी पिने दिले बोलथिलो और केनता कर धरी थिले बे से बरनमाला के कुए धरी दिले एंता करी कुए को धरतन का ठीक कहू छो ओकरा रे धइथिले कहा आगो इटा मोर त्रेता जुगर कथा आगो मारी करी सुनु थागो मोर सुनी सरिता गो आगो कान पारी करी सुनु थागो मोर सुंदरी सरिता गो इटा मोर त्रेता जुगर कथा का हो जब जे थोड़ा तारू छे तेरे पास एसपी मिसिंग सखा अरे इटा मोर त्रेता जुगर कथा इटा मोर त्रेता जुगर कथा मन देई करी सुनुता मोर घर सालता मई अरे मन देई करी सुनुता गो मोर घर सालता गो इटा मोर त्रेता जुगर कथा इटा मोर त्रेता जुगर कथा हमाई गो बाबू को आगो सीता स्वयंवर कथा सुन मई रसलता गो सुन मई रसलता सीता स्वयंवर कथा और सुन मई रसलता गो सुन मई भानुसुता से कथा कहता चला उड़वा तोर चिता गो आगो से कथा कहता चला उड़वा तोर चिता गो इटा मोर त्रेता जुगर कथा इटा मोर त्रेता जुगर कथा सखा मान घा पलटे देवार जीव कहते अजित आज्ञा हाय हाय
जे जेतल के सीता स्वयंवर चली थिला हाँ, हाँ। से सीता स्वयंवर को सुनो बाबरे जेतल के रामचंद्र धनु के भांगी देले आर केनता हला केनता हैला आगो सीता मन रे भाबिले आर पति हेलाय बनिले सीता मन रे भाबिले আজি তোমার পতি হেলে আগো বরণ মালা কেনতা করি তেলে সৎ কথা গো আগো বরণ মালা কেনতা করি তেলে সৎ কথা গো ইটা মোর ত্রেতা যুগর কথা মন মাই গো মরে গেলে রে মর শোনা গো ইটা মোর ত্রেতা যুগর কথা কত মরি যাও তোর বার হয় যে শোনো তো ইয়া সব কে হেদনা ফের করা কে করে হবো উঠাবো ভাল যেতে পরে বলাই রো দাদা মনে যারা কি করতে পারি तो बाबूरी जेतल के रामचंद्र से धनु के भांगी देले आर काना कोले কারা কলে धनु के भांगी सारा परे হয় হয় सीता हाथ के बरनमाला धर गिराइले হ্যাঁ হ্যাঁ जेहेतु धनु जे करबा से पति रूपे बरन कमी बोलिकरी तांकर वचन कराया कहिथिले হয় হয় तो तेलु करी जेतल के रामचंद्र से धनु के भांगी देइछन धनु के भांगी साले सीता गुटे बरनमाला धइले সত্যকা আর আসলে সেটা কেন ফুলটা বলছন ফের ফুলটা আগ রাশি ফুলর মালা আর শোনো গো নব ছগিলা আগ রাশি ফুলর মালা আর শোনো গো নব ছগিলা আর কেনতা কলি পিলে দিলে সে মহাসতী গো সখা আর গোটে কথা তো কেনতা করে পিলে দিলে কায় ফুল বলতলে রাশি ফুল দেখিছ রাস গছ রাশি ফুল রাস গছ বংশ গাজে হ্যাঁ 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 হেই রাশি ফুল কে এটা যে পবিত্র ফুল হে ফুল কেনে নি লাগে হেতু রামচন্দ্র মনে লাগিছে হ্যাঁ তো সখা সেই রাশি ফুল কে সীতা গথলে আর গোটে মালাটে করি গিরি আনলে হ্যাঁ হেলে সীতা চিন্তা কলে কেতে হাজার হাজার রোজা মানে বইছন হাজার হাজার দেবগণা মানে বইছন মুই কেনতা করি বরণমালা দেমি বইলে যদি হাত যদি টেকি দেলে উপরকে যৌবন দিছবা বলে সীতা নি দে এন্তা করে বরণমালা নি দে বলে সীতা এন্তা করে বরণমালাকে ধরি দাও কেনতা করে ধরতিলে এন্তা করি কেনতা করে এন্তা করে বরণমালাকে ধরি হ্যাঁ রামচন্দ্র অন্তর্যামী পুরুষ রামচন্দ্র বি যুগারূঢ় পুরুষ হ্যাঁ হ্যাঁ রামচন্দ্র বিচার কলে এতে এতে রোজা ভিতরে কিয়ে ধনু ভাঙি নি পারলে মুই ধনুকে ভাঙিছে আর মুই কাহলে মুড়ুলু হামি রামচন্দ্র বি ঠেড়া বুড়া রহিলে ছাঠি করি হেলে কেনতা হেলা কেনতা হেলা সে ধরিছে এন্তা করি আর সে আছে এন্তা করি হ্যাঁ হ্যাঁ কেনতা করে দেবে সে দেখুছে তাহাকে আর সে দেখুছে তাহাকে হ্যাঁ থোড়া থুরি হেলে হেতে হ্যাঁ আলি দেখা তো কি হেলে হেন্দা যেদেরকে হইছে আগো লক্ষণ মনে ভাবিলে আগো তো গো বিচার কলে আগো লক্ষণ যা চিন্তা কলে আগো কি বুদ্ধি করি মালে अरे नहीं रहे तो मोर भाई आजी नाटक गो अरे नहीं रहे मोर भाई आजी नाटक इटा मोर त्रेता जुगर कथा माई गो इटा मोर त्रेता जुगर कथा
তাহাকে সেও চিন্তা করি লক্ষণ চিন্তা করে দিলে এই মনে সে বলছে মোর যৌবন দিছে ভাবলানো আরে মোর দাদা বলছে মুই এতে রোজা ভিতরে ধনুকে ভাঙিছে আর মই হেলকা হে মুড়ুলু হাই বলি এন্তা চিন্তা করলি না বলি লক্ষণ আগত কথা জানি পারি তো সখা লক্ষণ কানা কলি যাই করি রাম যেতে কি রামচন্দ্র ঠিয়া উঠিছন পাতলকে গলি আর লক্ষণ যেগিরি মুড়িয়াটে মারি দিলে মুড়িয়া দিলে মারি দিছন লক্ষণকে তো রামচন্দ্র উঠাবে এন্তা উঠালো বলকে সীতা দেইছন লগে তো সখা তেণু করি সে তার যৌবনী যাই আর সে তার টেক বি নিজে রামচন্দ্রঙ্কর টেক বি নিজে কি সীতাঙ্কর যৌবন বি নি দেখি বলে সে তার টেক বি সে রখিছা সে তার টেক বি সে রখিলে হেলে লক্ষণ মই তো অনুর্য শঙ্কর নুস্থান মোর ভাই পাত থেকে ধর্মী কইলে যাস লুহিলে যা মোর ভাউ যাও দেবে বরণমালা বলে হ্যাঁ হ্যাঁ আগো যদি অবিশ্বাস কর নাই গো পুরাণ যাই দেখিব আর যদিও বিশ্বাস কর নাই গো পুরাণ যাই দেখিব আগো রামায়ণর কথা কলি সৎ কথা গো আগো রামায়ণর এই কথা কলি সৎ কথা গো এটা মোর ত্রেতা যুগর কথা নাই গো এটা মোর ত্রেতা যুগর কথা মাই ঘরে পচরে ଥିଲେ তো কহি দে না মাই হরিকে কহ যে কবাটটা খুলি দেবে পিলা তো কেতে গুলগুলা হয়ে গলে না রাত্রি 12 বজিরু আসলে সকাল পাই গলা ন হেলে পিলা কে তো যেন কথা আমি পচরে থি না পিলা তো কহি দেলি হেনতালে ঢুকে দে মানে কা ভিতর কে ঢুকে দিও আরে কৃষ্ণ पुट तो थी तुम्हें खाली हमको ढुका ही दिया तो तुम्हें जते अरे कृष्ण का उत्तर सुनी नो राधिका मौन होइरा तो भागिना पसिले श्री कृष्ण आहे राधिका कुले बसे उठो माँ 30-40 छुआ पता हूं जे आनो भांजी के आनो यार ए देखो प्रभात समय कि मनोहर रे मोर दामोदर हे देखो प्रभात समय कि मनोहर रे मोर दामोदर देखो प्रभात समय कि मनोहर रे मोर दामोदर हे देखो प्रभात समय कि मनोहर रे मोर दामोदर Ako pakila kumakuaje kuili re kuaje kuili Ako pakila kumakuaje kuili akuaje kuili Ako pakila kumakuaje je kuili Ako pakila kumakuaje kuili akuaje kuili Agi daleni ghono ghono etara re mor damodara He dekho prabhata samoyo manohara re mor damodara E jai jogi moli dohara hoti lagi re nando kanha He jai jogi moli dohara hoti lagi re nando kanha E jai jogi moli dohara hoti lagi re nando kanha Jai jogi moli dohara
ফুটিলে রঙ্গমান তারা গণ মানে মলিন গেলেনি বা মলিন গেলেনি তারা গুণ মানে বলিল হেলেনি আর বলিল হেলেনি তারা গণ মানে মলিন গেলেনি বা মলিন গেলেনি তারা গুণ মানে বলিল হেলেনি বলিল হেলেনি পূর্ব দিকে উদে সে দিবা কারে মোর দামোদর এ দেখো প্রভাত সময় মনোহর এ দেখো প্রভাত সময় কি মনোহর মোর দামোদর এ দেখো প্রভাত সময় মনোহর